बिलासपुर इंडिया ग्लैमरस रनवे सीजन 2 के आयोजन 9 जनवरी के बिलासपुर म आयोजित करे जावत हे। कार्यक्रम के मुख्य आकर्षण बॉलीवुड एक्टर गुरमीत चौधरी होही। ये कार्यक्रम के आयोजक नीतू श्रीवास्तव ह बताइस के ये आयोजन दिव्यांगजन के हाथ ले बनाए गए सामान के बिक्री कर ओमन ल आर्थिक सहायता प्रदान करना मुख्य उद्देश्य हे। भविष्य म दिव्यांगजन मन ल लघु उद्योग के मंच प्रदान कर आत्मनिर्भर बनाना हे। ये कार्यक्रम म देश भर के दिव्यांग अपन कला के प्रदर्शन करही। मतलब बाहर जाने के लिए उत्सुक रहते हैं, मतलब वहाँ से ही डिजाइन पैटरसन ने इंडिया ग्लैमरस रनवे वीक 9 जनवरी 2022 को आयोजित किया जा रहा है, जिसमें देश भर से जो मॉडल हैं अपनी प्रतिभा का प्रदर्शन करने के लिए आ रहे हैं। उसमें हमारे जो मुख्य आकर्षण हैं, गुरमीत चौधरी एक्टर, वो आ रहे हैं एंड सेलिब्रिटी डिज़ाइनर्स आ रहे हैं। और मुख्य इसका जो उद्देश्य है इस इवेंट को करने का, वो है दिव्यांग को एक मंच प्रदान करने का, जो मतलब उनके हाथ से बनाई हुई चीज़ों को लोगों में मतलब सेल करवाना, उनको आगे एक अवसर प्रदान करना कि वो एक मतलब उस लघु उद्योग के रूप में उनको स्थापित करना दिव्यांग के लिए, जो कि उनको लोग हेल्प कर देते हैं लेकिन वो खुद से कुछ नहीं कर पाते हैं, तो ताकि वो आत्मनिर्भर हो सकें। और चूँकि अगर दिव्यांग के लिए हम सिर्फ चीज़ें करेंगे तो लोग उतनी अच्छे से आकर्षित नहीं होते हैं, लोग जुड़ते नहीं हैं। तो इसलिए इस नेशनल रनवे को रखा गया है कि लोगों के आकर्षण का केंद्र बने और लोग आकर्षित होकर आएँ और उनको उससे हेल्प मिले।